बड़ा महात्मा बने दा, तूं बी कुतै गंगा न्हाई लै।" ते रविदास ने बेचारे ने हत्थ जोड़ियै प्रणाम करी ओड़ेआ। "महाराज जी, जे में गंगा न्हौंदा रेहा ते रुट्टी कुत्थूं खांग, गरीब बंदा।" रोज पंडता ने गल्ल लानी रविदास। ते में तुसें पैह्ले सनाया, संत चलदे फिरदे गंगा होंदे। संत जेह्ड़े ना, चलदे फिरदे गंगा बनी गेदे न। गंगा ते न्हौन पापी बंदे, संत खुद गंगा होंदे। इक दिन रविदास ने केह् कीता, 1 रपेआ लेआ दमड़ी। उन्न पंडत गी आखेआ, "लै रपेआ ते गंगा मां गी हत्था बिच दे।" सुनेओ कथा, दिक्खो संत केह् होंदे न। लोकें दी नजरें च नुक्कां गंढा दे, दुनिया दी नजरें च नुक्कां गंढा दे, ते महाराज जी अंदरा शैहनशाह। असली संत गी पहचानना बड़ा मुश्कल ऐ महाराज, एह् में तुसें गी सनाना। असली संत गी पहचानी सकदी मीरा, सारी नहीं। असली संत गी पहचानी सकदी सबरी भिल्लनी, सारी नहीं। असली संत गी भी पहचानने वास्ते हिरदे दी अक्ख होनी चाहिदी, दिला दी अक्ख। इ'नें अक्खें कन्नै नहीं पन्छोंदा। जे इ'नें अक्खें कन्नै पन्छोंदा ते भगवान गी कोई लोड़ नहीं आखने दी गीता विच कि "हे अर्जुन, आज तुझे मैं दिव्य चक्षु देता हूँ, कोई होर अक्ख दिन्ना मिगी दिक्खने वास्ते। इ'नें अक्खें कन्नै नहीं तू मिगी दिक्खी सकदा।" ते मीरा जैसियां इंदियां त्रिये नेत्र खु'ल्ली गेदे न। एह् पहचान। रविदास ने 1 रपेआ दित्ता, सुनेओ कथा, पंडत गी आखन लगा, "पंडत जी, तुस रोज त्रै बारी गंगा न्हौंदे ओ, जिसलै गंगा न्हागे ओ ते मेरा रपेआ गंगा मां गी हत्था च फड़ाएओ।" आखन लगा, "गंगा मां गी? गंगा दे कदें दर्शन बी नहीं कीते। अस बी बथेरे रपेऽ सुट्टने आं, पर साढ़ा ते नहीं कदें गेआ।" कैह्ली कि साढ़ियां नीयतां खोखियां। जिसलै रपेआ लेइयै गेआ, गंगा न्हाता, न्हाइयै आखन लगा, "गंगा मां, ओह् नी रविदास कमार जेह्ड़ा नुक्कां गंढदा, एह् तेरे वास्ते उन्नै रपेआ भेजे दा।" महाराज जी, इतिहास ऐ कि उस गंगा बिच्चों गंगा मां ने एड्डी बड्डी चूड़े आह्ली बांह् बाह्र कड्ढी। हत्थै चूड़ा पेदा, गंगा मां प्रगट होई, रविदास दा नांऽ लैंदे, रविदास दा नांऽ लैंदे गंगा मां प्रगट होई, आखन लगी, "दे मेरे भगता दा रपेआ।" पंडत हैरान होई गेआ। ते में त्रै बारी गंगा न्हौना, रविदास गी ते कदें न्हौंदे गै निं दिक्खेआ। मेरे लेई कदें गंगा प्रगट नहीं होई, ते रविदास दा नांऽ लैंदे गंगा प्रगट होई। आखन लगी, "दे मेरे भगता दा रपेआ।" महाराज, जिसलै उन्नै रपेआ दित्ता ना गंगा मां गी, ते आखन लगा, "गंगा मां, मी कि'यां रविदास गी सनां कि तेरा रपेआ उन्नै लेई लेआ?" ते गंगा मां ने केह् कीता, उस्सै बाह्मां बिच्चों इक सुन्ने दा कड़ा खोह्लेआ, एड्डा मुट्टा सुन्ने दा कड़ा, रब्बी कड़ा, उप्पर राम राम लखोए दा। गंगा मां ने बाह्मां च सुन्ने दा कड़ा खोह्लेआ ते पंडित गी दित्ता, "लओ पंडित जी, एह् मेरा सुन्ने दा कड़ा रविदास गी भेंट देई ओड़ो।" गंगा मां फिर लोप होई। इतिहास ऐ, कलयुग विच दर्शन होए ते रविदास गी होए, क्योंकि साधु हे। जेह्ड़ा साधु सुभाऽ दा बंदा होंदा, देवी देवते बी दिखदे न कि इद्धरे लंघे ते अस ओह्दे दर्शन करी लैचै। देवी देवते बी ओह्दा रस्ता दिक्खा दे होंदे, जेह्ड़ा कोई संत बंदा होऐ। महाराज जी, जिसलै गंगा मां लोप होई गेई, कड़ा हा सुन्ने दा, है ही मुट्टा, है ही बड़ा मैंह्गा। पंडत होरें दिक्खेआ, आस्सै पास्सै कोई दिक्खा दा ते निं ऐ। ते उ'नें दिनें अज्जै कल्लै आंगर भीड़ ते होंदी निं ही। जित्थै रविदास दा घर ना, कोल गंगा बगदी ऐ, कन्नै गै गंगा बगदी ऐ। पंडता ने दिक्खेआ, आस्सै पास्सै कोई दिक्खा दा ते निं ऐ। उ'नें आखेआ, "छोड़ो परो, इन्ना मैंह्गा कड़ा रविदास गी देना, चुप करियै बोझे बिच पाई दे।" केह्ड़ा रविदास गी पता कि कड़ा दित्ता, केह्ड़ा कोई दिक्खा दा? हून मिगी तुस इक गल्ल सनाएओ, इ'यै जेह् बेईमाना बंदे गी कदें रब्ब लब्भग? भामें सारी उम्र गंगा न्हौंदा रौह्ग, जेह्ड़ा कुसा दा हिस्सा निंगलने आह्ला, कुसा दा हिस्सा खाने आह्ला, ठग्गियां करने आह्ला, जिन्ना मर्जी पूजा पाठ करे, जिन्ना मर्जी गंगा न्हाए, ओह्दा कोई फायदा नेईं। कड़ा रविदास दा ते छपाली लेआ बोझे च। आखदा, केह्ड़ा रविदास गी पता ऐ? ओकड़ा रस्ता गै छोड़ी ओड़ेआ जिस रस्ते रविदास दी दुकान ही। दूए रस्ते घर चली। घर आह्ली गी आखन लगा, "भलिये लोके, अज्ज चमत्कार होया।" आखन लगी, "तेरे कन्नै रोज गै होंदे न, केह् चमत्कार होया?" बोझे चों कड्ढेआ सुन्ने दा कड़ा। आखन लगा, "ओह् रविदास निं ऐ, ओह् जेह्ड़ा नुक्कां गंढदा, अज्ज चमत्कार होआ, ओह्दा नांऽ लेआ में गंगा कन्नै, ते गंगा मां प्रगट होई गेई। उन्नै रविदास लेई देखे सुन्ने दा कड़ा दित्ता।" घर आह्ली ने दिक्खेआ ओह् रद्दी कड़ा, घर आह्ली ने दिक्खेआ, बाह्मां च पाया ते पूरा गै आया। आखन लगी, "छोड़ परे, रविदास गी देना, दिक्खा किन्ना शैल लग्गा दा।" ओकड़ा रस्ता छोड़ी ओड़ेआ जिद्धर रविदास दी दुकान है, उद्धर लंघना गै नेईं, दूए रस्ते जाना। उ'ऐ साढ़े आह्ला स्हाब, जिसलै इक दुकाना पर मता दुहार होई होए ते ओह् छोड़ी ओड़नी, दूई दुकान फड़ी लैनी, फिर किट्टे लाई लाई फिरना पुजारी। ओह् दुकानदार रोआ दा बेचारे दा, पैह्ले ओह्दा ते दुहार मकाओ। करने निं अस। जिसलै इक दुकाना पर दुहार मता होई जंदा ते ओह्कड़ी छोड़ियै ते दूई पर चली जंदी। काफी समां बीती गेआ, कोई हलचल निं होई। जिसलै पंडित जी ने दिक्खेआ कि कोई हलचल निं होई, कोई निं बोलेआ। इक दिन घर आह्ली आखन लगी, "महाराज जी, कड़ा बड़ा मैंह्गा ऐ, ते इसी बेचो हां, ते अमीर होई जाचै, शैल मकान बनाई लैचै।" आखन लगा, "एड्डा मैंह्गा कड़ा कु'न लैग?" आखन लगी, "राजे कोल जा।" कड़ा लेआ पंडता ने ते बेचने लेई चली गेआ राजे कोल। एह् जेह्ड़ा दो नंबर दी कमाई होंदी ना, एह् बंदे गी फाह् च फसाई ओड़दी। औंदे बड़ी शैल लग्गा दी होंदी, औंदे बड़ी शैल लगदी, पर एह् दूई बी कन्नै लेई जंदी, बंदे गी फाह् च फसाई ओड़दी। जिसलै बंदा फाह् च फसदा, उसलै फसदा जिसलै दो नंबर दी कमाई करदा। दो नंबर दा कड़ा हा, अपना थोड़े कुसा दा हा। बेचने गी गेआ, ते मते पैसे थ्होङन राजे कोल। अग्गें राजा बी बैठे दा ते कन्नै रानी बी बैठी दी। राजे ने पुच्छेआ, "ओ पंडित जी, कि'यां आना होआ?" आखदा, "महाराज, औना केह् ऐ, कड़ा बेचना ऐ।" राजे ने जिसलै कड़ा दिक्खेआ, रब्बी कड़ा, इ'यै नेहा कड़ा इस दुनिया च नहीं है, गंगा मां दे हत्था दा कड़ा। कन्नै रानी बैठी दी ही, राजे ने रानी फड़ाया, रानी ने बाह्मां च पाया ते पूरा आया। रानी आखन लगी, "महाराज, इ'यै जेहा इक कड़ा होर होवे ते तां जान बचदी, तां जिंद बचदी ऐ।" ते राजा आखदा, "कोई गल्ल नहीं, जेह्दे कोल इक कड़ा, ओह्दे कोल दूआ बी होना।" ते कड़े ते रविदास गी मिलदे हे, पंडता गी थोड़े मिलदे हे। राजे ने आखेआ, "भई गल्ल सुन मेरी, पंडित जी, इ'यै नेहा कड़ा इक होर लेई आ, ते फिर पैसे लब्भग। ते इक हफ्ते दा टैम दिन्ना, क्योंकि मेरी रानी गी पसंद आई ऐ।" राजा हा, जे इक हफ्ते च लेई आगा ते खरा, ते नेईं ते फांसी चाढ़ी ओड़ङ। तां बी दस्सां, कुतै दो नंबर दी कमाई दी घर बड़ लैओ, फांसी चाढ़ी ओड़दी ऐ ओह्, जेलें च पजाई ओड़दी। इक कड़ा होर लेई आ, मेरी रानी गी पसंद आई ऐ, जित्थूं मर्जी लेआ, पैसे उसलै लब्भन जिसलै दूआ लेआगा। हून कुत्थूं लेआए, कुत्थूं लेआए? चलाक बंदा फसी जंदा महाराज इक दिन, चलाक नहीं बनेओ। चलाक बंदा इक दिन फसदा, जेह्ड़ा मता स्यार बंदा होंदा। जिसलै राजे ने इन्नी गल्ल आखी ते फिर गेआ घर, मूंह ढिल्ला जेहा कीते दा। घर आह्ली ने आखेआ, "केह् गल्ल, किन्ने दा बेचेआ ई?" आखदा, "बेचेआ सिर तेरा, फसाई ओड़ेआ मिगी।" केह् होआ? ओह् बलगा दी ते बड्डी बड्डियां थब्बियां लेइयै औंदा। केह् होआ? आखन लगी, "राजा आखा दा, दूआ कड़ा लेइयै, नेईं ते इस कड़े दे पैसे उसलै थ्होने, ते नेईं ते फांसी चाढ़ी ओड़ङ, हून केह् करां?" आखन लगी, "तूं बी गंगा जन्ना होन्ना, ते क्या गंगा तेरी नहीं मनदी? तूं बी रोज गंगा न्हौना, ते जा गंगा गी आख मिगी दे।" उसी पता हा कि मेरी निज्जत की रेही ऐ। हर बंदे गी पता कि मैं अंदरा की रेहा। बेबारी, बेशक अपनी अक्खां मीटी ओड़ो, कबूतर केह् करदा, जिसलै बिल्ली औंदी ना, ते अपनी अक्खां बंद कर लैंदा। कबूतर जिसलै बिल्ली औंदी, ते अपनी अक्खां बंद कर लैंदा। कैह्ली? कि मिगी बिल्ली है नहो लब्भा दी, तुगी नहीं लब्भा दी, बिल्ली गी ते तू लब्भा ना। पता उसलै लगदा जिसलै ओह् मुंडी मरोड़ी लैंदी। जिन्नियां मर्जी अपनी अक्खां मीटो, गल्ल नहीं बननी। इक दिन काल ने मुंडी मरोड़ी होंदी साढ़ी। अक्खां खोलो, परमात्मा अग्गें हत्थ खड़े करो। परमात्मा, जन्म जन्म दा पापी बंदा आं, अजें धोड़ी भटका दा, मेरे उप्पर तरस कर, मेरे उप्पर दया कर। चंगा माड़ा तेरा, भगवान मिगी अपने चरणें लाई लै, मैं पापी बंदा, मैं पापी आं। जे मैं पापी नहीं होंदा ते मैं भड़का दा की होंदा? अज्ज धोड़ी भड़का दा, पापी बंदा भड़कदा। खरे उसी कुतै दया आई जाए तो अपने चरणें लाई लै, साढ़ा कल्याण होई जाए। नखरे नहीं करो, सिर धरी ओड़ो ओह्दे चरणें च। एह् नखरे सानू घसीटियै नरक च लेई जांदे। गेआ गंगा मां दे, लगा नक्क घसेड़न, नक्क घसेड़ी घसेड़ी लहू कड्ढी लेआ। "गंगा मां, मिगी बचा, राजे ने फांसी चाढ़ी ओड़ना, मिगी इक कड़ा देई ओड़, जि'यां तू रविदास गी दित्ता हा।" गंगा मां प्रगट नहीं होई, नहीं होई महाराज जी। बेईमान दे सामने देवी देवता भी नहीं औंदे। देवी देवता भी ओह्दे सामने औंदे जिदी ढिड्ड साफ हो। ढिड्डा दा मैला बंदा, देवी देवता भी आखदे, "तू मंदर नहीं आवा कर।" केईं लोक भी दिक्खे, आखदे, "मेरा मंदर जाने गी दिल नहीं करदा।" ओ बेवकूफा, तेरा मंदर जाने गी दिल नहीं करदा, भगवान तुगी औन गै नहीं दिंदा पापिया गी। भगवान चांह्दा पापी नहीं आवे ते खरी गल्ल ऐ। तेरे मंदर औने कन्नै केह्ड़ा भगवान गी कोई फर्क पेई जाना? करोड़ां लोक मंदर जा दे न ओह्दे। तू अपना आप देख के, मैं पापी आं जिसी भगवान गेट नहीं लंघन देआ। अपनी गलती देख। मेरे इक कन्नै मंदर नहीं जाने कन्नै रब गी कोई फर्क पवा दा? करोड़ां लोक न ओह्दी भक्ति च लग्गे दे, मेरे नहीं जाने कन्नै उसी केह् फर्क पेई जा? पर मिगी फर्क पेई जा, मैं दिनों दिन मूर्ख बनदा जाना। गंगा दे कंढे नक्क घसेड़दा रेहा, गंगा मां प्रगट नहीं होई। जिसलै नहीं प्रगट होई, इक दिन रेही गेआ, आई गेआ संत रविदास याद। सज्जनो, संत उसलै याद औंदे न जिसलै बंदे गी डंडा लग्गे दा होऐ। ते भगवान बी उल्लै गै याद औंदा जिसलै डंडा लग्गे दा होऐ। इ'यां ना कोई संतें कोल जंदा ते ना रब्ब कोल जंदा। फिर आया ना रविदास चेता, जेह्ड़ा रोज आखदा, "तूं बी कुतै गंगा न्हाई लै कर।" फिर रोंदा रोंदा गेआ रविदास कोल। रविदास आखन लगा, "पंडित जी, साल होई गेआ इद्धरे लंघदे, केह् गल्ल, कुतै गंगा ने फड़ी लेदा हा केह्? इ'यां रोज लंघदे हे तुस, ते हून साल होई गेआ इद्धरे लंघे दे, केह् गल्ल होई? सना, मेरा रपेआ गंगा ने लेआ कि नेईं लेआ?" आखदा, "महाराज, लेआ हा।" ते फिर ओह्दे बदले, संतें गी सारा पता होंदा महाराज, संत दे बंदे गी इ'यां सामने खड़ोते दा होऐ, पढ़ी ओड़दे। संतें दे सामने बंदा खड़ोते दा होऐ ते उसी पढ़ी ओड़दे ना ओह्, क्योंकि उं'दा हिरदा साफ होंदा। ओह् बंदे गी पढ़ी ओड़दे, बंदे अंदर केह् विचार उट्ठा दे, दिला दियां जानी लैंदे, ढिड्ड फरोची लैंदे अगले। संत रविदास ने आखेआ, "सना, रपेआ गंगा मां ने लेआ?" आखन लगा, "लेआ।" "ते ओह्दे बदले कुछ दित्ता?" आखदा, "महाराज, ओह्दे बदले दित्ता हा।" उन्नै आखेआ, "केह्?" उन्नै आखेआ, "महाराज, सुन्ने दा कड़ा।" ते उन्नै आखेआ, "दे फिर, कुत्थै ही?" आखदा, "महाराज, उस कड़े ने ते स्यापा बनाया, उस कड़े ने ते मिगी फाह् बनाया।" उन्नै आखेआ, "गल्ल केह् होई?" पता सारा रविदास गी। आखदा, "महाराज, गल्ल एह् होई, कड़ा हा बड़ा शैल, सोह्ना रब्बी कड़ा, एड्डा मुट्टा हा, लालच आई गेआ महाराज जी।" ते लोभ गै बंदे गी घसीटियै नरका च लेंदा। जिल्लै बी लेंदा, लालच बंदे गी नरका च लेंदा। आखन लगा, "फिर कुत्थै छोड़ेआ?" आखन लगा, "महाराज, कड़ा राजे गी बेचन गेआ। राजे कन्नै रानी बैठी दी, ओह् आखा दी, 'मिगी इ'यै लेहा इक कड़ा होर चाहिदा, तां मेरी जान बचदी ऐ।' ते महाराज जी, जि'यां कि'यां होंदा, मिगी इक कड़ा देई ओड़ो, नेईं ते राजे ने मिगी कल फांसी चाढ़ी ओड़ना। मेरी जान बचाओ, तुस गुरु ओ, तुस संत ओ।" ते संतें दे अंदर दया बड़ी होंदी महाराज जी। संत कुसा दा दुख नहीं सुनी सकदे, संत कुसा दी पीड़ा नहीं दिक्खी सकदे। बस संतें दा जीवन लोकें दे भले लेई होंदा, अपने लेई उं'दा कक्ख नहीं होंदा। उस शरीर कन्नै समाज दी सेवा च लग्गे दे होंदे। "महाराज जी, इक कड़ा देई ओड़ो, नेईं ते राजे ने मिगी मारी ओड़ना।" रविदास गी दया आई, फिर ब्राह्मण, दया आई। संत रविदास ने केह् कीता, जिस पत्थरा पर चमड़ा घिस्सा दे हे ना, ओह् पत्थर चुक्केआ, एह् छल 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 करदी गंगा बगा दी। बोलो संत रविदास की जय। जित्थै पत्थर चुक्केआ, छल छल करदी गंगा बगा दी। महाराज जी, इ'यै लेह् संतें गी केह् लोड़ ऐ गंगा जाइयै, खुद गंगा होंदे। ते खुद गंगा होंदे। गंगा कोलों बी ज्यादा फल इं'दे दर्शनें च लब्भी जंदा। एह् छल छल करदी गंगा बगा दी। संत रविदास ने आखेआ, "पंडित जी, किन्ने कड़े चाहिदे? कड्ढी लैओ जिन्ने चाहिदे।" महाराज, जिसने झांकी मारी ना, ते हजारें दे स्हाबा सुन्ने दे कड़े रविदास दे पत्थर दे ख'ल्ल, ज्हारें दे स्हाबा सुन्ने दे कड़े, ते लोकें दी नजरें च नुक्कें गी त्रोपे ला। एह् महाराज साधु होंदे। साधुएं अपने आप गी खट्टे दा होंदा। ओह् दुनिया बिच प्रकट नहीं होना चांह्दे, दुनिया च अपनी मशहूरी नहीं करना चांह्दे। जेह्ड़ा असली संत हो, असली संत दी पहचान है कि ओह् कदें भी अपनी मशहूरी नहीं करना चांह्दा। क्यों? कि ओह् जिन्ना छप्पे दा र'वै, इन्ना भजन बद्ध होंदा। चेता रक्खेओ, एह् मशहूरियां मसारियां ओह् करदे जिं'दे पल्ले कक्ख नहीं होंदा। एह् चेता रक्खेओ। टीवी बिच मशहूरियां उस चीजा दियां औंदियां जेह्ड़ी चीज नेईं बिकदी होवे। जिस चीजा च क्वालिटी होवे, ओह्दी मशहूरी देने दी लोड़ नहीं ऐ, लोक आपूं जाइयै ओह् चीजां खरीदी लैंदे। जेह्ड़े असली फकीर होंदे, असली संत होंदे, सज्जनो, उ'नेंगी कोई लोड़ नहीं ऐ प्रदर्शन करने दी, कोई लोड़ नहीं ऐ मशहूरी देने दी। उं'दे च खुशबू होंदी। पर जिद्धरे जिद्धरे लंघदे जंदे, दुनिया उ'नेंगी तुपदी फिरदी महाराज। दुनिया तरसदी उं'दे दर्शनें गी, दुनिया उं'दे दर्शनें गी तरसदी ऐ। कैह्ली कि उं'दे च खुशबू होंदी ऐ, उं'दे च क्वालिटी होंदी ऐ, उं'दे कोल भजन होंदा ऐ। उ'नेंगी लोड़ गै निं होंदी दुनिया गी आखने दी कि मेरे कोल आओ। ओह् दुनिया पिच्छे निं दौड़दे, ओह् रब्ब पिच्छे दौड़दे। ते जेह्ड़ा रब्ब पिच्छे दौड़े, ओह्दे पिच्छे दुनिया दौड़दी महाराज जी। तुस दुनिया पिच्छे दौड़गे, दुनिया नट्ठग। तुस रब्ब पिच्छे दौड़ो, दुनिया थुआड़े पिच्छे नट्ठग। ते चेता रक्खेओ, गुड़ जिन्ना मर्जी छपालियै रक्खेओ, मक्खियां पुज्जनियां पुज्जनियां न। लोकें दी नजरें च लुक्कां कड्ढा दा हेठा शैहनशाह। हजारां सुन्ने दे कड़े, आखदा, "पंडित जी, जिन्ने चाहिदे कड्ढी लैओ।" उ'ऐ कड़े जेह्ड़े गंगा मां ने बाह्मां च पाए दे, "जिन्ने चाहिदे कड्ढी लैओ।" हून लब्भा दे है ना, जि'यां पंडित जी ने बांह् बाड़ी ते हत्थ इक बी निं आया। लालची बंदे दे हत्थ कक्ख निं औंदा, एह् चेता रक्खेओ। लालची बंदा तड़फी तड़फियै मरी जंदा, कक्ख निं पल्ले पौंदा। लालची बंदे गी कुछ निं लभदा। बांह् बथेरी बाड़ा दा, पर हत्थ इक निं आवा दा। लालची ही ना। आखला, "महाराज, लब्भा दे है ना, मेरे हत्थ कोई निं आवा दा, तुस कड्ढी देओ।" संत रविदास ने बांह् बाड़ी, हत्था विच किन्ने कड़े आए? चार। किन्ने आए? चार कड़े आए। जिसलै चार कड़े आए ते संत रविदास ने आखेआ, "बोलो पंडित जी, किन्ने चाहिदे?" आखला, "महाराज, चाहिदा ते इक हा, पर तुसें केह् करने, चारे मिगी देई ओड़ो।" चाहिदा इक हा, ते चारे मिगी देई ओड़ो। अग्गें उ'ऐ जेहा फकीर रविदास, उ'न्नै चारे कड़े उसी देई ओड़े, उ'न्नै आखेआ, "लै, लेई जा।" उल्लै श्लोक लिखी ओड़ेआ ग्रंथ दे विच, श्लोक बनी गे, "तीरथ गे फल एक है, संत मिले फल चार।" एह् उसलै बनेआ हा श्लोक। एह् जेह्ड़े श्लोक बने दे न ग्रंथ च, इ'यां थोड़े बनी गेदे न, तजर्बे न उ'नें महापुरुषें दे। दिक्खो, "तीरथ गे फल एक, संत मिले फल चार।" जिसलै पंडित गंगा गेआ ते किन्ना कड़े मिले? किन्ना मिले? इक। गंगा तीरथ ऐ। ते जिसलै संत कोल गेआ ते किन्ने मिले? उत्थे लिखने आह्ले ने लिखी ओड़ेआ, "तीरथ गे फल एक है, संत मिले फल चार, सतगुरु मिले अनंत फल, कहे कबीर विचार।" कबीर ने उत्थे शब्द लिखी ओड़ेआ, उसलै शब्द बनेआ। इसदा मतलब ऐ, तीरथ कोलों चार गुणा ज्यादा फल लब्भी जंदा कोई संत मिली जाए। इक दे बदले चार कड़े थ्होई गे, पर फिर भी कोई रज्ज थोड़े होए। लालची बंदे दा रज्ज होंदा। इस करियै तुस भी संतोष सिक्खो, सबर सिक्खो। इन्नी गल्ल आखा करो, "भगवान, जिन्ना तू मिगी दित्ते दा ऐ, बड़ा कुछ देई ओड़े। इन्नी मेरी औकात नहीं ही जिन्ना तू मिगी देई ओड़े दा, परमात्मा। मेरी औकात नहीं ही।" मैं ओह् भी लोक दिक्खा दा जेह्ड़े लंगड़े लुल्ले सड़कें पर पेदे होंदे न। परमात्मा, तू मिगी इन्ना सोह्ना शरीर देई ओड़े दा, तू मिगी सब कुछ दित्ते दा, तेरा लक्ख लक्ख बारी धन्यवाद परमात्मा। तेरा मैं अगर सारी दिन धन्यवाद करदा रवां ते ओह् भी थोड़ा। एह् कदें नहीं आखना कि रब ने मिगी कुछ नहीं दित्ता, बड़ा कुछ दित्ते दा, बड़ा कुछ दित्ते दा। ते जेह्ड़े संत होंदे ना, ओह् कुसै दा दिल नहीं दुखांदे। और जेह्ड़ा कुसै दा दिल दुखाए, ओह् साधु नहीं। असली मंदर गै दिल ऐ। दिल ना किसे दा दुखाईं, ते दिलां विच रब बसदा। दिल ना किसे दा दुखाईं, ते दिलां विच रब बसदा। दिल दरवाजा रब दा बंदे, ते इस नूं ना तूं ढाह। ओ इस नूं ढाई के मूरख बंदे, ते दस लंघेगा केड़े राह। ओ दिल ना किसे दा दुखाईं, दिलां विच रब बसदा। ओ दिल ना किसे दा दुखाईं, दिलां विच रब बसदा। ओ दिल ना किसे दा दुखाईं, दिलां विच रब बसदा। ओ दिल ना किसे दा दुखाईं, दिलां विच रब बसदा। जय हो। हरि बोल। हरि बोल। अगले बंद च साईं बुल्ले शाह केह् आखदे, ओ मंदर ढाह लै, मस्जिद ढाह लै, ते ढाह लै जो कुछ ढैंदा। आखा दा मंदर ढाई लैगा ते दोबारा बनी जानी, मसीत ढाई लैगा ते दोबारा बनी जानी आ। पर जे कुसै गरीबा दा दिल ढाई ओड़ेआ ते रब रुस्सी जाना। मंदर ढाह लै, मस्जिद ढाह लै, ते ढाह लै जो कुछ ढैंदा। ओ इक बंदे दा दिल ना ढावीं, ते दिल विच रब हाय रैंदा। ओ दिल ना किसे दा दुखाईं, दिलां विच रब बसदा। दिल ना किसे दा दुखाईं, दिलां विच रब बसदा। ओ दिल ना किसे दा दुखाईं, दिलां विच रब बसदा। ओ दिल ना किसे दा दुखाईं, दिलां विच रब बसदा। हरि बोल। हरि बोल। जय हो। अगले बंद च केह् आखदे साईं बुल्ले शाह, दिक्खेआ ते गंगा बड़ा मली मलियै लोक न्हा दे, पर बुल्ले शाह गी शैल निं लग्गा। उन्न केह् आखेआ, ओ दे बेशक न्हा तू धो बंदे, ते धो लै दिल दा टुकड़ा। आखा दा शरीर ते बड़ा मली मलियै धोना, गल्ल बननी है नहीं, हैनी ओह् गल्ल बननी। ते इक दिन सुआह् दी मुट्ठ बनना ही, जिसी तू इन्ना सांभी सांभियै रक्खा दा, तेरे हत्थ नहीं आना है। पर थोड़ा थोड़ा मन भी धोई लैगा। दे बेशक न्हा तू धो बंदे, ते धो लै दिल दा टुकड़ा। ओ दे धोतेआं कुछ निं ओ मिलना, ते दिल धोतेआं रब मिलदा। ओ दिल ना किसे दा दुखाईं, दिलां विच रब बसदा। दिल ना किसे दा दुखाईं, दिलां विच रब